एगो ननद अपना भौजाई से कहत बा कि ए भौजी आज भैया काहे बहरे सुतल बाड़े हो, लागता फिर झगड़ा हो गइल बा का। तो भौजी कहत बा कि सुना काहे सुत गइल बाड़े, और आज भर धीर धारा कही दिहनी जाके कि आज भर धीर धारा कही दिहनी जाके उठ के चली गइल राजा देखा हो कहाँ के, कि हाथ गोड़ जोड़नी बाकी मनले न बतिया, कि हाथ गोड़ जोड़नी बाकी मनले न बतिया, सुत गइले बहराऊ चटाई बिछा के। इतने बात रहल है और सुना का कहल चाहता नहीं हम। अरे तब प्यार कइनी ना, अरे प्यार कइनी ना बलम मोरा रूस गइल बा, प्यार कइनी ना बलम मोरा रूस गइल बा, ओ रूस गइल बा ये ननद रूस गइल बा, रूस गइल बा ये ननद रूस गइल बा, लेके बहरा चटाई भुइया सुत गइल बा, और कहता रे सुना कही दिहनी थकल बानी दिन भर से हम हो, आज भरे राजा तू कैदा रहम हो, कही दिहनी थकल बानी दिन भर से हम हो, आज भरे राजा तू कैदा रहम हो। और यहाँ तक कहने कि राजा सुना बड़ा काम कैनी, बड़ा काम कैनी कमर लागे टूट गइल बा, टूट गइल बा ये ननद टूट गइल बा, टूट गइल बा ये ननद टूट गइल बा, बड़ा काम कैनी कमर लागे टूट गइल बा। आवा भैया आवा हिला के जा हो जा हो। बाहर भैया वाह वाह वाह। और कहता रे कि ये नंद सुना आज भर सबर करा धारा न धीर हो, काल्हे तक ठीक हो जाई राजा पीर हो, बहुत समझौनी लेकिन तब वो चटाई लेके बहरे चल गई। कैसे आज भर सबर करा धारा न धीर हो, काल्हे तक ठीक हो जाई राजा पीर हो। और का कहने आई है बात सुन, मर्दो बड़ा उखाड़ू बा कौनो बात ना मानत, अरे इहे बात सुन, इहे बात सुन बोल मारे उठ गइल बा, उठ गइल बा ये ननद उठ गइल बा, उठ गइल बा हो मारे उठ गइल बा, इहे बात सुन
कहताड़ी कि ये राजा तहर हाथ गोड़ जोड़ताड़ी कि रोज का ड्रामा छोड़ के हयावा न भीतरी सुतल जा काहे कोहा जाला बार बार कहला पे कुछ ऐसे कहताड़ी हाथ गोड़ जोड़तानी सुना सजनवा मन लाय उदय घन श्याम जी कहनवा हाथ गोड़ जोड़तानी सुना सजनवा मन लाय उदय घन श्याम जी कहनवा और का कहताड़ी उनकर गुस्सा देखी जब गुस्सिया जाले तो केहू का ना सुने ले का कहताड़ी उनकर गुस्सा देखी पसीना छूट गइल बा।